स्मार्ट फिल्म्स के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। भतार भक्ति दिवदे पद चढ़ गईनी भतार भक्ति चढ़ गईनी भतार भक्ति दिवदे पद चढ़ गईनी ना बहले राजा हो आइल माजा हो दिवदे अरे सखी ना बहले राजा हो आइल माजा हो नाही चिन्हनी अनहरिया में लड़ गईनी भतार भके देवरे पर चढ़ गईनी भतार भके देवरे पर चढ़ गईनी जब मिलल नजरिया तो डर गईनी जब मिलल नजरिया तो डर गईनी भतार भके देवरे पर चढ़ गईनी भतार भके देवरे पर चढ़ गईनी रे सखी भतार भक्ति दिवदे पद चढ़ गईनी भतार भक्ति दिवदे पद चढ़ गईनी हो सैया रहले ना घरवा में आके देवर खन के सुत गईले हमर खाके दे पोसल का हो पाके रतिया में लूट गईले अब का बताई रे सखी सैया रहले ना घरवा में आके देवर खन के सुत गईले हमर खाके दे पोसल का हो पाके रतिया में लूट गईले कोई निमाना हो डबल दाना हो और बस सोचनिया केला में पड़ गईनी भतार भके देवरे पर चढ़ गईनी भतार भके देवरे पर चढ़ गईनी भतार भके देवरे पर चढ़ गईनी भतार भक्ति दिवदे पद चढ़ गईनी भतार भक्ति चढ़ गईनी भतार भक्ति दिवदे पद चढ़ गईनी पियावा राइटर बीती के राज अब कहे में लागत लाज घटना कइले पघरवा में बन के हमरा से रंग बा के हमरा से रंग अब का कही रे ओ पियावा आदित्य मुकुंद राज अब कहे में लागत लाज घटना कइले पघरवा में बन के हमरा से रंग बा कैसे पीटी हो महाद सीटी हो देवरा धड़कन धनंजय से तर गईनी भतार भके देवरे पर चढ़ गईनी भतार भके देवरे पर चढ़ गईनी भतार भके देवरे पर चढ़ गईनी। स्मार्ट फिल्म्स के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में